मैं गुज़ारिश-ए-सुखन करूँगा, अदबी विरसा धनोट से ताल्लुक़ रखने वाले हमारे चार ज़ुबानों के बहुत प्यारे शायर जनाब कुंवर वारिद अली से गुज़ारिश करूँगा कि आप आएँ। वाजिद गंसी। माशाल्लाह भाई, माशाल्लाह, माना माना। क्या बात है। साहिब सदर की इजाज़त से हरियाणवी के चंद अशार। किसे नै दिल के हाल नी जाणे, रोंदे रहे। भाई, क्या, किसे नै दिल के हाल नी जाणे, रोंदे रहे। मुंह पै धर के यार सिरहाणे, रोंदे रहे। क्या कहने यार। किसे नै दिल के हाल नी जाणे, रोंदे रहे। मुंह पै धर के यार सिरहाणे, रोंदे रहे। किसे की कणक गुदामां कहवै गळदी सै। किसे की कणक गुदामां कहवै गळदी रही। किसे के बाळक भूखे भाणे रोंदे रहे। किसे के बाळक भूखे भाणे रोंदे रहे। और जिद टूटा था सुपना अच्छे बख्तां का। क्या कहने, क्या कहने। जिद टूटा था सुपना अच्छे बख्तां का, फोटू अपणे देख पुराणे रोंदे रहे। भाई, क्या बात है। फोटू अपणे देख पुराणे रोंदे रहे। और पिज्जे बर्गर आए, देसी प्यार गया। अरे, क्या कहने देसी प्यार के। पिज्जे बर्गर आए, देसी प्यार गया, गज्जक हलवा खीर मखाणे रोंदे रहे। भाई, क्या कहने भाई, क्या कहने भाई, क्या कहने। पुकारा करो, सही है, पुकारा करो भला। पिज्जे बर्गर आए, देसी प्यार गया। क्या अच्छा है। गज्जक हलवा खीर मखाणे रोंदे रहे। और कलम की नोक में हिजर सिमट के आ गया। हाय, हाय, क्या अच्छा शेर है। कलम की नोक में हिजर सिमट के आ गया था, दोहड़े माहिए रचना गाणे रोंदे रहे। क्या बात है, क्या बात है, क्या तरतीब रखी है। वाह, वाह। के नए देश के सुपने लेके लिकड़े जिद। नए देश के सुपने लेके लिकड़े जिद, पुरख्यां आले ठौर ठिकाणे रोंदे रहे। और किते भी वाजिद जिक्र छिड़ा जिद करबल का। किते भी वाजिद जिक्र छिड़ा जिद करबल का, बुड्ढे ठेरे बाळक स्याणे रोंदे रहे। किते भी वाजिद जिक्र छिड़ा जिद करबल का, बुड्ढे ठेरे बाळक स्याणे रोंदे रहे। किसे नै दिल के हाल नी जाणे, रोंदे रहे। मुंह पै धर के यार सिरहाणे, रोंदे रहे। भाई, क्या कहने, कंवर साहब, क्या कहने। बहुत शुक्रिया सर, बहुत शुक्रिया। और सिर्फ बिछोड़े की बात कोनी, वसीर दिल के मुकाण लगे। सिर्फ बिछोड़े की बात कोनी, वसीर दिल के मुकाण लग रहा। यो दर्द जांदा नी दिल तै मेरे, यो रोग भीतर तै खाण लग रहा। क्या बात है। सिर्फ बिछोड़े की बात कोनी, वसीर दिल के मुकाण लग रहा। यो दर्द जांदा नी दिल तै मेरे, यो रोग भीतर तै खाण लग रहा। वो बीर छोटा, वो माँ का जाया, जै रूस गया तो मना ले उसे। भाई, क्या यार। वो बीर छोटा, वो माँ का जाया, जै रूस गया तो मना ले उसने, गले लगा ले, बुला ले वापस, ना जाण दिए, वो जाण लग रहा। जिंदाबाद, बाबा जियो। और छोटा सा बाळक रुपये 200 दिखा के मणि के हंजू पूंझे। छोटा सा बाळक रुपये 200 दिखा के मणि के हंजू पूंझे। ना रोवै ना रब भली करेगा, यो देखने में कमाण लग रहा। छोटा सा बाळक रुपये 200 दिखा के मणि के हंजू पूंझे। ना रोवै ना रब भली करेगा, यो देखने में कमाण लग रहा। जब तेरे पे आ गए ये चार पैसे तो तेरी अक्कड़ नहीं सांभी जांदी। तेरे पे। ये तेरे पे आ गए ये चार पैसे तो तेरी अक्कड़ नहीं सांभी जांदी। माड़ी मशहूरी के दे दी रब ने तो सिर पे धरती न ठाण लग रहा। माड़ी मशहूरी के दे दी रब ने तो सिर पे धरती न ठाण लग रहा। सिर्फ बिछोड़े की बात कोनी, वसीर दिल के मुकान लग रहा। यो दर्द जांदा नहीं दिल ते मेरा, ये रोग भीतर ते खान लग रहा। और उर्दू के दो चार अशार थे। दरमियानी सी कोई राह निकाली जाए। दरमियानी सी कोई राह निकाली जाए। दरमियानी सी कोई राह निकाली जाए, सर सलामत रहे दस्तार बचा ली जाए। और बाप रोता है कि मैं सहन ना बटने दूंगा। दरमियानी सी कोई राह निकाली जाए, सर सलामत रहे, दस्तार बचा ली जाए। बाप रोता है कि मैं सहन न बटने दूंगा। भाई की जिद है कि दीवार उठा ली जाए। भाई की जिद है कि दीवार उठा ली जाए। सुखनवर के सुखन पे ही मलामत है कि जो, सुखनवर के सुखन पे ही मलामत है कि जो, दाद गैरों से ले अजदाद को गाली जाए। दाद गैरों से ले अजदाद को गाली जाए। और दिल के रकबे में तेरे नाम किए देता हूँ। दिल के रकबे में तेरे नाम किए देता हूँ। हाँ, अगर तुमसे ये जागीर संभाली जाए। हाँ, अगर तुमसे ये जागीर संभाली जाए, दरमियानी सी कोई राह निकाली जाए। तीन किस्तों वाला वो जो है ना, दो शेर वो सुन। तीन किस्तों में। जो तुमने छोड़ा मोहब्बत का दीन किस्तों में, जो तुमने छोड़ा मोहब्बत का दीन किस्तों में, वफा से उठ गया दिल का यकीन किस्तों में। और लगे हैं शहर की गलियों में इश्तिहार के अब। भाई, बहुत अच्छा शेर है। लगे हैं शहर की गलियों में इश्तिहार के अब, वफा खुलूस मिले बेहतरीन किस्तों में। वाह, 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 यार, जिंदाबाद। और कली गुलाब भाई, शेर सुनाए, साबिर भाई, शेर खिजां रुत की तलखियां। दोबारा, दोबारा। कली गुलाब खिजां रुत की तलखियां, आखिर ये जिंदगी का ड्रामा है तीन किस्तों में। जिंदगी का ये जिंदगी का ड्रामा है तीन किस्तों में। जिंदगी का ड्रामा है तीन किस्तों में। क्या अच्छा है। कली गुलाब खिजां रुत की तलखियां, आखिर ये जिंदगी का ड्रामा है तीन किस्तों में। जो तुमने छोड़ा मोहब्बत का दीन किस्तों में, वफा से उठ गया दिल का यकीन किस्तों में। बहुत अच्छे यार। भाई, जिंदाबाद। की दुआ का साया। क्या बिगाड़ेगी जिंदगी की धूप, सर पे माँ की दुआ का साया है। क्या बात है। और मक्ता देखिएगा कि मैंने सुकरात की तरह शौकत, हाँ, मैंने सुकरात की तरह शौकत, जिंदा रहने को जहर खाया। वाह। क्या बात है, क्या बात है। किसकी आवाज ने जगाया है एक तन्हाई को। वाह, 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 वाह। मैंने सुकरात की तरह शौकत। क्या कहने हैं भाई शौकत अब्बास, क्या कहने हैं। मैंने सुकरात के मैंने सुकरात की तरह शौकत, जिंदा रहने को जहर खाया। लेकिन आपने जहर नहीं खाना, अभी हमारे लिए जीना है। मेयारी अदब तकरीर करना। माशाअल्लाह, बेशक। आखिर को जिंदगी से निभानी पड़ी। आखिर को जिंदगी से निभानी पड़ी मुझे, ये उम्र खामोशी से बितानी पड़ी। आखिर को जिंदगी से निभानी पड़ी मुझे, ये उम्र खामोशी से बितानी पड़ी मुझे। और शेर देखिएगा कि जो आग सी लगी थी तेरी गुफ्तगू से रात, जो आग सी लगी थी तेरी गुफ्तगू से रात, वो आग खामोशी से बुझानी पड़ी। जो आग सी लगी थी तेरी गुफ्तगू से रात, वो आग खामोशी से बुझानी पड़ी मुझे। और साबिर भाई, के कब तक उसे फरेब मैं देता उसी तरह। उसी तरह, वाह। वाह, वाह, वाह। कब तक उसे फरेब मैं देता उसी तरह। वाह। आखिर तो असल बात बतानी पड़ी। क्या? कब तक उसे फरेब मैं देता उसी तरह। बहुत अच्छे। आखिर तो असल बात बतानी पड़ी मुझे। वाह, वाह। और साबिर भाई अक्सर कहते हैं कि याद दिलाने के लिए कुछ ना कुछ तो करना पड़ता है। हाँ। एक रोज जाके बैठ गया उसके सामने। भाई, क्या कहने, क्या कहने। एक रोज जाके बैठ गया उसके सामने, कुछ ऐसे अपनी याद दिलानी पड़ी। बहुत अच्छे। फिर पढ़िए, फिर पढ़िए। क्या कहने। रोज जाके बैठ एक रोज जाके बैठ गया उसके सामने। कुछ ऐसे अपनी कुछ ऐसे अपनी याद दिलानी पड़ी मुझे। क्या? और मक्ता लिखा कि शौकत मियाँ ये गम की इमारत अजीब है। वाह, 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 वाह। शौकत मियाँ ये गम की इमारत अजीब है। बुनियाद आंसुओं से उठानी पड़ी। वाह, वाह। क्या बात, क्या बात। हो गया। बुनियाद आंसुओं से उठानी पड़ी। अच्छा। वाह, वाह, वाह। माशाअल्लाह, बहुत अच्छे। बुनियाद आंसुओं से उठानी पड़ी मुझे। शौकत अब्बास, जो कि इंतहाई खूबसूरत गज़ल है, हमारे। और अब मैं जिस शायर को मदऊ करने लगा हूँ, दावत-ए-सुखन देने लगा हूँ, आप बुनियादी तौर पर इंतहाई खूबसूरत शायर हैं और इनके तारुफ में सिर्फ ये बात कह देना कि ये शायर है काफ़ी नहीं होगा, क्योंकि इनकी एक इम्तियाज़ ये भी है कि ये उन दोस्तों को भी इस लत पे लगा देते हैं। ये ऐसा जन्नत में आकर ये दोज़ख में शैतान, दोज़ख में शैतान ने सिगरेट पिला दी। मैं अपने ऐसे चहेते दोस्त को बुलाने लगा हूँ कि लफ्ज़ ये मैंने चेंज करना नहीं। वैसे हमारा क्या तो दोज़ख में गया तो शैतान ने सीखा। भाई, छक्का है तेरा मियाँ, छक्का है। आप लोगों की भरपूर तालियों में अदबी विरसा धनोट के चेयरमैन, इंतहाई खूबसूरत लबो लहजे के हरियाणवी और उर्दू जुबान के शायर जनाब राणा सरफराज ताहिर साहब से गुजारिश। इस तरफ आके। वो चेयरमैन है तो इस पासे। माड़े बता के क्या बताऊं? हाँ। हिर्स की मारी दुनिया में, हिर्स की मारी दुनिया में, माड़े घर की क्या बताऊं? बहुत शुक्रिया साहिल शाम। आप तमाम सामीन का भी शुक्रिया, जिन्होंने हमारी इस तकरीब में शिरकत की, हमारा मान बढ़ाया। और सबसे ज़्यादा मैं शुक्रगुजार हूँ हमारे तमाम मेहमानान-ए-गिरामी का, जिन्होंने अपना कीमती वक्त निकाल कर इस तकरीब में शिरकत की। बहुत शुक्रिया, जज़ाकुमुल्लाह खैर। साहिब-ए-सदर की इजाज़त से चंद अशार हरियाणवी के पहले, इंशाअल्लाह, इसके बाद। अपने आप में खोंदा चांद। हाँ। हाय, हाय। अपने आप में खोंदा चांद। देखा हमने रोंदा चांद। क्या बात है। भाई, क्या बात है, क्या कह दिया। वाह, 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 खूबसूरत। देखो जी, अपने आप में खोंदा चांद। वाह, वाह, वाह। देखा हमने रोंदा चांद। और झील पे बैठ के देखा कर। झील पे बैठ के देखा कर, पानी में मुंह धोंदा चांद। क्या बात है, क्या बात है। मंजर देखो, महाकाश निकाले। कमाल है भाई, वाह। कमाल। बैठ के देखा कर, पानी में मुंह धोंदा चांद। इसका शेर भी दोबारा अता करें। अपने आप में खोंदा चांद। वाह, वाह। देखा हमने रोंदा चांद। और झील पे बैठ के देखा कर, पानी में मुंह धोंदा चांद। अरे वाह। हरियाणवी के दो शेर और के, इश्क जो भी उरा कमावे से। हाँ। इश्क जो भी उरा कमावे से, अपने जीवन का रोग लावे से। और बैरी से सारे इस मोहब्बत के, कांध नफरत की कौन लावे से? वाह। बैरी से सारे इस मोहब्बत के, भाई, क्या कहने हैं। कांध नफरत की कौन लावे से? अरे वाह, एक बार कह दिया मैं तेरा हूँ। क्या बात है। यो भाई सुल्तानी वास्ते है शेर। एक बार कह दिया मैं तेरा हूँ। वाह। क्या ना इतने फफड़े खिलावे से? क्या बात है। एक बार कह दिया मैं तेरा हूँ, इतने फफड़े तक क्यों खिलावे से? भाई, क्या कहने थे। और अपने भीतरे झांक ले वीरे। वाह, क्या कहने। अपने भीतरे झांक ले वीरे। औरां धोरै नै के लखावै सै? अपणे भीतरे झांक ले बीरे, औरां धोरै नै के लखावै सै? रात रोया था या तो सोया नहीं, रात रोया था या तो सोया नहीं, तेरी आंखां का रंग बतावै सै। हाँ, क्या बात। बड़ी मेहरबानी। और चंद एक उर्दू के अशार। खुद पे गुजरी तो फिर यकीन हुआ। खुद पे गुजरी तो फिर यकीन हुआ। वक्त भी करवटें बदलता है। खुद पे गुजरी तो फिर यकीन हुआ। खुद पे गुजरी तो फिर यकीन हुआ। वाह, वाह, वाह। वक्त भी करवटें बदलता है। भाई, वाह, वाह। और एक गजल के चंद अशार। तेज रफ्तार हवाओं से लड़े होते हैं। तेज रफ्तार हवाओं से लड़े होते हैं, तब कहीं जाके शजर इतने बड़े होते हैं। तेज रफ्तार हवाओं से लड़े होते हैं, तब कहीं जाके शजर इतने बड़े होते हैं। और आखिरकार तुम्हें भी ये समझ आ ही गई। आखिरकार तुम्हें भी ये समझ आ ही गई, इम्तिहान दोस्त मोहब्बत के कड़े होते हैं। आखिरकार तुम्हें भी ये समझ आ ही गई, इम्तिहान दोस्त मोहब्बत के कड़े होते हैं। दफन हो जाते हैं कुछ ख्वाब भी इनके हमराह। दफन हो जाते हैं कुछ ख्वाब भी इनके हमराह, हमने पलकों पे जो मोती से जड़े होते हैं। और बात की तह को समझते ही नहीं है ये दोस्त। बात की तह को, ये शौकत अब्बास के लिए है। बात की तह को समझते ही नहीं है ये लोग। बात की तह को समझते ही नहीं है ये लोग, बात कुछ होती नहीं, ऐसे अड़े होते हैं। बात की तह को समझते ही नहीं है ये लोग, बात कुछ होती नहीं, ऐसे अड़े होते हैं। और किसको मालूम यहाँ इनकी जुदाई का सबब। भाई साहब शेर, किसको मालूम यहाँ इनकी जुदाई का सबब, खुश्क पत्ते जो दरख्तों से झड़े होते हैं। किसको मालूम यहाँ इनकी जुदाई का सबब, खुश्क पत्ते जो दरख्तों से झड़े होते हैं। और बिना देखे वो गुजर जाते हैं अक्सर ताहिर। बिना देखे वो गुजर जाते हैं अक्सर ताहिर, हाथ बांधे हुए हम राह में खड़े होते हैं। तब कहीं जाके